जय हिंद दोस्त। हम हैप्पी अपने सबन का स्वागत करते बनी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। दोस्त आज हमने पढ़े वाला बानी सन कक्षा 10 के भोजपुरी। ठीक बा, जौन की मोस्ट इम्पोर्टेंट आज के जौन हमने के प्रश्न में बहुत ज्यादा महत्वपूर्ण बा अपने के बोर्ड एग्जाम 2026 खातिर। तो हमने पढ़त रहनी जा अध्याय 6 और अध्याय जौन 6 बा चैप्टर के जौन नाम बा वो भारत रत्न डॉक्टर भीमराव अम्बेडकर बा। आज हम अपने सबन के ई चौथा पार्ट बना रहल बानी। ई छठा नंबर जो हमनी के चैप्टर बा एक चौथा पार्ट हम वीडियो बना रहा बानी। हमनी के आज दीर्घोत्तरीय प्रश्न बा दूसरा जो की बहुत ज्यादा इम्पोर्टेंट बा महत्वपूर्ण बा 2026 बोर्ड एग्जाम खातिर। ठीक बा, यही से हम अलग एक एगो वीडियो बना रहा बानी। देखिए प्रश्न बा हमनी के कि अम्बेडकर जी के संघर्ष भरल जीवनी आपन शब्दन में लिखी, यानी कि डॉक्टर भीमराव अम्बेडकर जी के जो जिंदगी संघर्ष से भरल रहे उ जीवनी पर अपना शब्द में अपने लिखी। ठीक बा। अच्छा एगो बात हम बता दी, देखिए भाई हमारा वीडियो एडिट करे ना आवे, ठीक बा, तो हम सिंपल रिकॉर्ड करे नहीं, आपने समझ के यूट्यूब पर मतलब कि चढ़ा देनी तो अपने देखे नहीं जाए, यूट्यूब पर अपलोड कर देनी तो अपने देखे नहीं जाए, तो हमारा एडिट करे ना आवेला। ठीक बा, और लाइट के भी थोड़ा परेशानी बा, तो अपने अपना वीडियो के जौन बा क्वालिटी बढ़ा के देखें। ठीक बा, चलिए तो अम्बेडकर जी के संघर्ष भरल जीवनी आपन शब्द में लिखी, यानी अम्बेडकर जी के जौन जिंदगी बा जौन जीवन बा संघर्ष से जौन भरल रहे उ जीवनी के बारे में अपना शब्द में लिखी अम्बेडकर जी के बारे में। तो का बा देखिए कि भारत के इतिहास में डॉक्टर भीमराव अम्बेडकर के नाम कबो भुलावल नहीं जा सकत। ठीक बा, अपने सबन भी जान रहल बानी कि डॉक्टर भीमराव अम्बेडकर जी के भारत के इतिहास में वहाँ का नाम नहीं के भुलावल जा सकत। जब इतिहास खुली तो डॉक्टर भीमराव अम्बेडकर जी जरूर वहाँ देखे। ठीक बा, देखें यहाँ के भारतीय संविधान के जनक कहल जाला। यहाँ का कहल जाला? भारत के संविधान के जनक कहल जाला। अगर अपने से ऑब्जेक्टिव प्रश्न पूछल जाता कि भारत के संविधान के जनक केकरा कहल जाला तो का दे आंसर कि भीमराव अम्बेडकर जी के। देखिए दलित शोषित आ का मतलब और वंचित वर्ग, यानी कि जो दलित वर्ग के लोग रहे जेकर शोषित जेकर शोषण होकर रहे आ वंचित वर्ग के जो लोग रहे, ठीक बा, वंचित वर्ग के जो लोग रहे के सामाजिक सम्मान आ अधिकार दिलावे खातिर अम्बेडकर जी बहुत संघर्ष कैली। ठीक बा, अम्बेडकर जी का कहनी जे दलित समाज के लोग रहे जेकर शोषण होत रहे, ठीक बा, उ लोग के यहाँ का कहनी समाज में सम्मान यानी कि बराबर के अधिकार दिलावे खातिर बहुत ज्यादा संघर्ष कैनी वहां के। ठीक बा, अपना जीवन में। देखिए पढ़ाई पूरा करे खातिर वहां के लगे रुपया पैसा भी ना रहे, यानी कि अम्बेडकर जी जब पढ़ाई करते नहीं तो वहां कर पढ़ाई के अपना आगे करे खातिर पढ़ाई के पूरा करे खातिर वहां लगे का रहे रुपया पैसा भी ना रहे। वो घड़ी में यानी कि उस समय के सामाजिक व्यवस्था भेदभाव पूर्ण रहे, यानी कि जवना समय में डॉक्टर अम्बेडकर जी के पास में रुपया पैसा ना रहे अपना पढ़ाई लिखाई करे खातिर उस समय में समाज में जो व्यवस्था रहे बहुत ज्यादा भेदभाव पूर्ण रहे, यानी कि भेदभाव बहुत ज्यादा भरल रहे। ठीक बा, यही से तो दलित जो समाज के जो लोग रहे वो लोग के का होते रहे शोषण होते रहे। देखिए बाकी ये सब से वहां के घबराइनी ना, लेकिन ये सब कारण होते हुए भी डॉक्टर भीमराव अम्बेडकर जी बिल्कुल ना घबराइनी। ठीक बा, इस सभी से देखिए कहल बा कि जहाँ चाह वहाँ राह, माने इहो बात होला कि अगर अपने के चाह बा कि हम कुछ सीखें तो आराम से अपने सीख सकत नहीं। तो वही में अम्बेडकर जी के चाह रहे अपन पढ़ाई पूरा करे खातिर दलित शोषित वंचित वर्ग के समाज में सम्मान अधिकार दिलावे खातिर वो पूरा भी भइल। देखिए बदौड़ा नरेश के, तो बदौड़ा नरेश उहाँ के छात्रवृत्ति दिहनी केकरा के? तो भीमराव अम्बेडकर जी के छात्रवृत्ति दिहनी के बदौड़ा नरेश छात्रवृत्ति दिहनी वहां के, और इहे के छात्रवृत्ति देहला से वहां के पढ़ाई अपन पूरा कैनी। ठीक बा, पढ़ाई करे में वहां के मदद मिलल। बदौड़ा नरेश जी वहां के मदद कैनी पढ़ाई के करावे में। देखिए डॉक्टर अम्बेडकर के असली ताकत उहाँ के ज्ञान रहे। अम्बेडकर जी के पास में जो ताकत जो रहे वो ताकत के असली
पीछे के हाथ का रहे तो ज्ञान रहे, ज्ञान ही वहां के बहुत बड़का ताकत रहे अम्बेडकर जी के। एकरे बले यानी कि ज्ञान के बले ही वहां के पूरा दुनिया से अपन लोहा मनवैली। कहे का मतलब ई ज्ञान के चलते ही पूरा दुनिया से अपन लोहा मनवैनी, यानी अपना बात के मनवैनी, जौन कहनी उ कहनी, ठीक बा, जौन कहत रहनी उ बात काम होखत रहे। कौना ताकत पर? तो वहां के ज्ञान के ताकत पर। देखिए बाकी ई ज्ञान वहां के सहजे ना मिलल। अब ऐसे सोचब ई ज्ञान इतना आसानी से मिल गई तो ना, ई ज्ञान लेवे खातिर वहां के जीवन में बहुत ज्यादा संघर्ष के बानी, ठीक बा, यही में वहां के ज्ञान नहीं मिल गई। एकरा के पावे खातिर तरह तरह के कष्ट उठावे के पड़ल। ई ज्ञान के पावे खातिर डॉक्टर अंबेडकर जी के बहुत ज्यादा कष्ट उठावे पड़ल अपना जीवन में। हिंदू धर्म के भेदभाव से उबिया के 14 नवंबर 1956 के बौद्ध धर्म स्वीकार कर लेनी के अंबेडकर जी हिंदू धर्म में जो भेदभाव रहे इस सभी से उबिया के वहां के का कहनी 14 नवंबर 1956 के इसमें वहां के बौद्ध धर्म के अपना लेनी, यानी बौद्ध धर्म के स्वीकार कर लेनी। 6 दिसंबर 1956 के अंबेडकर जी के निर्वाण हो गए, यानी कि वहां के मृत्यु हो गई। कब? 6 दिसंबर 1956 के। अगर अपने से पूछल जाए कि अंबेडकर जी बौद्ध धर्म कब अपनाएंगे तो 14 नवंबर 1956, ठीक बा। और वहां के मृत्यु कब हो गई तो 6 दिसंबर 1956 के वहां के मृत्यु हो गई, यानी कि निर्वाण हो गई। निर्वाण का मतलब यहाँ पर बा कि मृत्यु, ठीक बा। देखिए आगे देखिए, वहां के मरला के बाद, यानी कि वहां के जब मर गई ओकरा बाद बहुत दिन बाद सन 1990 में भारत सरकार देश के सर्वोच्च सम्मान भारत रत्न के उपाधि से विभूषित कैलक। यानी कि वहां के मरला के बाद में बहुत दिन बाद, देखिए मृत्यु कब भइल? 1956 में भइल बा, लेकिन वहां का भारत रत्न कब मिलल? तो 1990 में, देखता नहीं 1990 में मिलल बा। तो इतना दिन बाद वहां के का मिलल? भारत रत्न से वहां के विभूषित कर गई, यानी कि भारत रत्न से वहां के सम्मानित कर गई के डॉक्टर भीमराव अंबेडकर जी के। तो इहो जब क्वेश्चन अपने से पूछल जाये कि डॉक्टर भीमराव अंबेडकर जी के भारत रत्न कब मिल रहे, तो 1990 में भारत रत्न वहां के मिलल रहे, ठीक बा। तो हम आशा करत मानी कि अपने समन के जो वीडियो बा बहुत अच्छा लागल हुई, ठीक बा। अपन राय कमेंट बॉक्स में जरूर देहम कि एमे का सुधार कइल जा सकता। अगर कोनो अपने समन के कुछ परेशानी बुझात होके, पढ़ाई लिखाई में दिक्कत होके तो उहो कमेंट बॉक्स में जरूर अपन राय देहम, ठीक बा। अगर हमरा में कोनो कमी दिक्कत होके तो उहो अपने कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताएं। हम कोशिश करें कि उ चीज के दूर कइल जाओ। फिर हम मिले अपने समन से नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर जय हिंद जय भारत।